अस्सलाम वालेकुम नाज़रीन, धरती टीवी न्यूज़ में वली कार और मालवी थीम शामिल करता वक्त हेडलाइंस। बलोचिस्तान के उत्तरी इलाइकन में लगातार बरसातन सबब आयल बोट सबब कोयटा ज़ियारत शारा केतरनी हंधन ते बुड़ी वई, केतरियूं गाडियूं फासी पयूं। ज़ियारत खां ईंदड़ वींदड़ सियाह मुश्किलातन ते वर चढ़ी विया। लैंडस्लाइडिंग सबब हरनाई कोयटा शारा ते गाडियुनि जी अच वञ बंद। पाक अफगान बॉर्डर बाब दोस्ती बि बंद। पाक ईरान रेलवे रोड जो राब्तो बि कटिजी विया। सिंध बलूचिस्तान की बुलाईंदड़ खुस्दा शिदात कोट M8 क़ौमी शाहराह बि ख़राब मौसम सबब बंद। वॾे वज़ीर मादली शाह पारां मंसूर ढंढ जो दौरो, वॾे वज़ीर बोर सूरतहाल जो जाइज़ो वरितो। आबपाशी खाते पारां वॾे वज़ीर मादली शाह खे ब्रीफिंग ॾींदे ॿुधाए वियो त मंसूर ढंढ में बलोचिस्तान मां ईंदड़ पाणी में दाख़िल थींदो आहे। बरसाती पाणी सेवन जे 6 ॻोठनि में दाख़िल थियो। बरसाती पाणी सबब 65 घरनि खे नुक़सान पहुतो। वज़ीर आज़म शहबाज शरीफ ऐं खिलाफ मनी लॉन्ड्री केस की लाहौर की अदालत में ॿुधणी। अदालत वज़ीर आज़म शहबाज शरीफ ऐं अहमद शहबाज के फर्द जुर्म लाइ तलब करे वरितो। ॿुधणी दौरान शहबाज शरीफ ऐं अहमद शहबाज पारां हासिल खां 1 ॾींहं जी छूट की दरख़्वास्त। अहमद शहबाज के वकील संदसि मेडिकल रिपोर्टूं अदालत में पेश कयूं। शहबाज शरीफ के वकील चयो त शहबाज शरीफ गुज़िरियल रात इस्लामाबाद खां लाहौर अचणो हो, पर मौसम की ख़राबी सबब केस सफ़र करण खां रुकियो वियो। ॿुधणी दौरान FI इश्तारी जवाबदार सलेमान शहबाज के मिल्कियतुनि जो रिकॉर्ड ऐं शरीक जवाबदार मक़सूद जी मौत जो सर्टिफिकेट अदालत में पेश कयो। अदालत शहबाज शरीफ ऐं अहमद शहबाज के फर्द जुर्म लाइ तलब कंदे केस की ॿुधणी 7 सेप्टेम्बर ताईं मुलतवी करे छॾी। नून लीग पंजाब असेंबली के स्पीकर की चूंड खिलाफ अदालत वञण जो ऐलान करे छॾियो। मुस्लिम लीग नून जे अफ़गान अतातार चयो आहे त पंजाब असेंबली के स्पीकर की चूंड में धांधी थी आहे। पंजाब असेंबली के स्पीकर वारी चूंड कलदम करार ॾिनी वञे। अतातार मौसब हू पंहिंजे हक़ लाइ लाहौर हाई कोर्ट वेंदा। हीअ रुगो 6 ॾींहनि जी हुकूमत आहे। काफ लीग PTI के हाई चेक करे वरितो आहे। बिलावल भुट्टो ज़रदारी पढ़ी पॉलिसी बाबत इमरान खान जूं दावाऊं तिरछियूं। बिलावल भुट्टो चयो आहे त पढ़ी पॉलिसी कमज़ोर थियण वारियूं इमरान खान जूं दावाऊं में का बि सदाकत नाहे। हू माण्हुनि जे लाइ इक़्तिसादी मौक़ा ॻोल्हण जूं कोशिशूं करे रहिया आहिनि। अमेरिका समेत समूरनि मुल्कनि सां मुआशी लाॻापनि खे हथी ॾियण जी कोशिश करे रहिया आहिनि। बिलावल भुट्टो ज़रदारी चयो आहे त इमरान खान पंहिंजी हुकूमत में अमेरिका सां लाॻापा ठाहिण जी कोशिश कई, लाॻापा बणाइण में नाकाम रहियो त उन में संदसि कहिड़ो ॾोह आहे। सितंबर में पाक भारत वज़ीर आज़मन की मुलाकात जो को प्लान नाहे। पढ़ी मामले के वफ़ाक़ी वज़ीर बिलावल भुट्टो ज़रदारी ताशकंद में ॻाल्हाईंदे चयो आहे त भारत सां कंहिं बि ॿ तरफ़ी मुलाकात जो को प्लान नाहे। भारतीय सियासतदाननि जा इस्लामी फ़ोबिया ते ॿुधल बयान ॻाल्हियुनि खे मुश्किल बणाए रहिया आहिनि। इमरान खान खैरात जे पैसनि खे पार्टी जी सियासत लाइ इस्तेमाल करण जो जवाब ते सिंध समाज जी वफ़ाक़ी वज़ीर मरियम रखसेब चयो आहे त इमरान खान मुल्क जी मईशत ऐं सिक्योरिटी खे कमज़ोर कयो।
पाकिस्तान जो वॾो ख़तरो इमरान ख़ान ऐं उन जे आंदल फॉरेन फंडिंग आहे। अमेरिका खां फंडिंग वठण वारा मुल्क जी सिक्योरिटी जा ठेकेदार न बणिजनि। इमरान ख़ान पंहिंजे इक़्तिदार में मुल्क खे कमज़ोर कश्मीर जो सौदो ऐं फॉरेन फंडर्स खे ख़ुशि कयो। मुल्क में महांगाई की शरह 37.6% ताईं पहुंची वई। शुमारियात खाते मुताबिक़ एक हफ़्ते अंदर महांगाई की शरह रिकॉर्ड 3.8% वधी आहे। दालूं, गोश्त, टमाटा, LPG जे घरेलू सिलेंडर समेत आम मापे जे 30 ज़रूरी शयुनि जे अघनि में वाध आई आहे। आम मापे जे 7 शयुनि जे अघनि में हफ़्ते अंदर घटिताई आई आहे। कोरोना की वबा वधीक टिनि ॼणनि खां हयाती खसे वरिती। सिहत जे क़ौमी इदारे NIH मूजिबि गुज़िरियल 24 कलाकनि दौरान मुल्क में 605 नवां केस साम्हूं आया। मुल्क में हाकारी केसनि जी शरह 3.15% रही। NIH मूजिबि मुल्क में इलाज हेठि 176 मरीज़नि जी हालत ॻणिजी चुकी आहे। जैकबाबाद में बदनाम लोहारी लालमीर कुलवाणी जखराणी मुबैना मुकाबले में माची पियो। SSP जैकबाबाद डॉक्टर सुमेनू चना मूजिबि जैकबाबाद भरिसां मुआदा थाणे जे हद में पुलिस ऐं धाड़ेलनि विच में मुबैना मुकाबलो थी पियो। गोलियूं लॻण करे लालमीर कुलवाणी जखराणी माची पियो। संदसि कब्ज़े मां 1 क्लाशनकोफ हथ कई वई।